त जतका सियान मन हे, ते मन परघनी म गे हे। घर में महिला मंडल हे, दाई मन, सियनहिन मन, ते मन देखिन, "काबर रोथो रे, का होगे, का होगे?" "राजकुमारी नइ हे।" "कहाँ गिस?" "नी जानन बबा दाई।" "त ते संग में गे रहे का दुख ही?" "उहिच कर रहे हो।" "त कहाँ गिस?" "नी जानन बबा दाई।" 14 झन रबे अउ तोर बीच के आदमी कहूँ गायब, त बड़ा सोचनी विषय नहीं। सब झन ल पूछिन, कोई नी जानन कहा। जतका रिहिन सियनहिन ते मन कथे, "एती आ, का होइस मंदिर में दुखही, सोत दाई बता, का होइस?" तब एक झन कथे, "कुछ नी होय बबा दाई, अंधियार होइस, सब अंजोर होइस, अउ कुछ नी होइस कि।" ये अंधियारे अंजोर में खेल कर दिस रावण। बोलो बजरंग बली की जय हो। बड़ा धर्म संकट होगे। बरतिया ल परघाय ल गे हे, बरतिया नाचत गावत आवत गांव गांव गली गली, दुल्हिन गायब। ओती बरतिया मन डांस करत हे। आज महाराज की शादी, आज महाराज की शादी, आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी है। महाराज की शादी है, मेरे सरताज की शादी है। महाराज की शादी है, मेरे सरताज की शादी है। आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी है। आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी है। बोलो शंकर भगवान की जय हो। बात विचित्र होगे। दासी मन बतइन, कौशल्या गायब होगे, घर में जतका माता रिहिन ते मन रोना राही करत हे। एती परघा के लानिन, जेवनार डेरा दे दिन दूल्हा ला। ओकर बाद राजा आइस, आइस ते घर में रोवत हे, दाई माई मन, रानी रोवत हे, का होगे? दुल्हिन हजा गे, मंदिर गिस तिहां ले गायब होगे बेटी ह महाराज, अब कइसे करबो मालिक? राजा माथा ल धर के बइठ गे, सियान मन तक भीतरी में बइठ गे। दासी मन गे रिहिस ते मन ल बलइस, कहाँ गिस? कुछ अता पता? कुछ नी जानन महाराज, अचानक गायब हो। बड़ा चिंता के विषय होगे। तोर घर बरात आय रही अउ दुल्हिन गायब हो जाही, का जवाब देबे ले बता। अब परघा के लान डारे बरात। राजा गुने, यदि मैं जाके बरतिया मन ला कहत हों कि मोर बेटी गंवा गे, त पतियाही का? ओकर बेटी भाग गिस कही। बरात आइन तो भाग गे महाराजा के बेटी कही। कइसे करों भगवान, कइसे करों, कइसे करों? मोर राज के इज्जत के सवाल, मोर इज्जत के सवाल, कइसे करों, कइसे करों? गांव के सियान मन कथे, "एके ठन रद्दा हे।" का रद्दा? दूसरा छोकरी ल समरा दे अउ दुल्ही ल बना के बिठा दे। दूसरा छोकरी। छोकरी के ददा कथे, "काकर बेटी ल बिठार दूं गा, बड़ ढंग के गोठियाथव तुमन भाई। न मंगनी न जचनी, काकर बेटी ल बइठार दों मैं?" राजन, एकर सिवाय अउ कोई दूसरा रास्ता नइ हे। थूकत हाँसत जही हमर गांव ला, दुनिया म बदनाम हो जबो। दूसरा छोकरी तैयार करके दुल्हिन बना के बइठार दे। त कोन ला बइठारों? कते छोकरी तैयार होही? दूसरा बर बरात आय हे, दूसरा बइठी। त ओकर मितान ह मड़वा नाचे ला आय। राजा कौशल के मितान ह। बिहाव नेवता आय अपन परिवार सहित। कहाँ के राजा? काशी नगरी में एक राजा सौमित्र नाम जी रहता है। काशी नगरी के राजा हे सौमित्र, अउ ओकर बेटी के नाम गुणावती। देख, काशी नगरी के राजा हे सौमित्र, ओकर बेटी के नाम गुणावती। लेकिन सौमित्र के बेटी हे तेकर सेती ओकरो नाम बढ़ा दे रहा। नाम जी सुमित्रा, सुमित्रा नाम, ओकर छट्ठी नाम का हे? गुणावती। छट्ठी के दिन ओकर नाम धरे रहिन गुणावती। ओकर ददा के नाम सौमित्र हे, तेकर सेती सुमित्रा नाम भाई दुनिया कहे। सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा। लूट कर ले गया दिल जिगर, लूट कर ले जरा दिल जिगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर, लूट कर ले गया दिल जिगर, लूट कर ले गया दिल जिगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर, सांवरा जादूगर, सांवरा, सांवरा जादूगर, सांवरा जादूगर। बोलिए भक्त और भगवान की जय हो। सुमित्रा आय रहय अपन माता पिता के साथ। सौमित्र कथे, महाराज, मित्र के चिंता में मित्र यदि काम ना आए तो धिक्कार हे। फिकर मत कर, काकर बेटी ल बइठारहूं कथस, मोर बेटी ल मैं तोला देत हंव। मोर बेटी सुमित्रा ला सजा धजा के बइठार दे मड़वा में, लाज चाल। तब तो सुमित्रा ल बलइस ओकर ददा सौमित्र, बेटी, बाप के नाक ला राख ले, दुल्हिन बन के बइठ जा मड़वा में। जो आज्ञा पिताजी। बरात आय रिहिस कौशल्या बर, कौशल्या ल हर के रावण ले गे, इहां के मन ल पता नइ हे। अब गांव के इज्जत बचाय बर सुमित्रा ल सोला सिंगार सजइन अउ चुन्नी ल ओढ़ा दिन। चुन्नी ल, ये का जानही? साकोचार के बेरा होइस, सुमित्रा मंडप में बइठ गे। अउ महाराज दशरथ साथ विवाह होय लगे। बोलो शंकर भगवान की जय हो। अरे मंगलाचरण की घड़ी आई, कन्यादान जी कर दशरथ और सुमित्रा का विवाह संपन्न। तेरे मन में राम, तन में राम, रोम रोम में राम रे। राम सुमिर ले, ध्यान लगा ले, छोड़ जगत के काम रे। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, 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 बोलो राम, बोलो राम, बोलो राम, राम, राम। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, राम, राम। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, राम, राम। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। एती सुमित्रा अउ दशरथ के विवाह होत हे, दुल्हिन बना के सुमित्रा ल बइठार दिन कौशल्या के जगह। दशरथ ल पता नइ हे, पंडित जी मंतर पढ़त हे, त लग्न पढ़े लग गे पंडित जी। त गौर पूजा करवाइस, गौरी गणेश कलश की स्थापना करिस, जल में दुबी ल डुबोइस, कतको उद्दे नहा के बइठे रह महाराज, तोला दू बूंद छींचही पूजा के बेर। हरि ओम अपवित्रो पवित्रो सर्वेषां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स्वाभ्यन्तरः शुचिः। उहां ल दूल्हा ल धरा दिस दुबी ल, दशरथ दुबी ल धरे हे। चलो गौरी गणेश ल नहवाव, दूल्हा दुल्हिन हाथ लगा हे, अइसे नहवात हे। गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जले स्नानार्थं सन्निधं कुरु। कामधेनु समुत्पन्नं कामना काम जीवनं परम दुग्धं स्नानं समर्पयामि। दधि स्नानं समर्पयामि। गुलाल बंदन रोरी चढ़ाव, दूल्हा दुल्हिन छींतत हे। ओम अबीरं च गुलालं च चोवा चंदनमेव च अबीरेण चितो देवा शांति प्रेक्ष मे। कुमकुम कामना दिव्यं कामना काम संभवां कुमकुमेन च चितो गृहाणां परमेश्वरा। पीला चावल फूल छिड़क दो। अक्षता सुश्रेष्ठं कुमकुमा सुशोभिता मया निवेदिता भक्त्या गृहाणां परमेश्वरा। फूल चढ़ा दे। माल्यकादीनि सुगंधीनि माहायतानि वै प्रभो पुष्पाणि प्रतिगृह्यतां समर्पयामि। अगरबत्ती जला। चंद्रमा मनसो जाता चक्षोः सूर्यो जायत श्रोता द्वादश प्राणस्य मुखादग्निरजायत दीपं दर्शयामि। गोबर गुल्हम खोद दे। एक ठन नरिहर अमर तो ढेढ़ा, नरिहर धरा दीस, जल आचमन कर, पीला चावल फूल रख, द्रव्य दक्षिणा। इदं फलं मया देवा स्थापितं पुरुषतत्त्वतेन मे सफलावाप्तिर्जन्मनि जन्मनि। गुड़ शक्कर के भोग लगा दे। शर्करा खाद खाद्यानि दधि क्षीरं घृतानि च आहार भक्ष्य भोज्यं नैवेद्यं निवेदयामि। जल आचमन कर दो। सर्वतीर्थ समायुक्तं सुगंधि निर्मलं जलम् आत्मा मया दत्तं गृहीत्वा परमेश्वराः। पीला चावल फूल रखो, ध्यान करो, संकल्प करो साकोचार के। हरि ओम विष्णु विष्णु नमः परमात्मने श्री पुराण पुरुषोत्तमाद्य ब्राह्मणे द्वितीय परार्धे श्री श्वेत कल्पे मन्वन्तरे कलयुगे गत प्रथम चरणे जम्बूद्वीपे भारत खंडे आर्यावर्ते भारत देशे अमुक मासे अमुक पक्षे अमुक तिथौयाम अमुक वासरे अमुक नाम्नाम, तो नाम ले ले, दशरथ अमुक गोत्रस्य उत्पन्नः अमुक कार्य निमित्तार्थम, साकोचार निमित्तार्थम, गौरी गणेश कलशस्य पूजनम अहम करिष्ये। बोलो गौरी गणेश भगवान की जय हो। राजन कन्यादान करो। अब दू झन ददा हे, कन्यादान करो कहा त दू झन ददा खड़े हे, वो छोकरी दुल्हिन बने हे तेकर, एक झन जनम देवइया ददा, एक झन गोद लेवइया। त राजा कौशल हा सौमित्र राजा ला खियाए, तोर बेटी ये कन्यादान ते कर। त राजा सौमित्र कौशल ला खियाए, दुनिया समझत हे बरात तोर बेटी बर आए। मैं कन्यादान करहूं त गड़बड़ हो जाही, पकड़ा जबो। मैं तोला दे देंव, मतलब तोर बेटी। तब सुमित्रा कन्यादान कोन करिस? अरे राजा कौशल कन्यादान कर, राजा कौशल कन्यादान। जब हंसा अकेला उड़ जाएगा, जब हंसा अकेला उड़ जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, ओ खाली पिंजरा पड़ा रह जाएगा। जब हंसा अकेला उड़ जाएगा, जब हंसा अकेला उड़ जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, ओ खाली पिंजरा पड़ा रह जाएगा। जब हंसा अकेला उड़ जाएगा, जब हंसा अकेला उड़ जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, ओ खाली पिंजरा पड़ा रह जाएगा। जब हंसा अकेला उड़ जाएगा, जब हंसा अकेला उड़ जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा। खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, ओ खाली पिंजरा पड़ा रह जाएगा। हाँ, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। महाराज कौशल कन्यादान करिस, अब कन्यादान के रसम पूरा होइस, विधि विधान से शादी होइस, ओकर बाद स्वर्ण के थाल में चरण पखारिस। कोन? राजा कौशल, भानुमंत राजा, अउ ओकर रानी अमृत प्रभा। राजा रानी निकलिन अउ बेटी के चरण पखार के टिकान टिकत हे, रोए धरर धरर रानी। कहाँ निकल गे बेटी कौशल्या? आज तोर जगह में दूसरा टिकान टिकत हंव बेटा। मने मन में कंदरे रानी अमृत प्रभा रोए, रोत रोत अबड़े जोर से रो डारिस। राजा कथे, चुप, पता चल जाही, गड़बड़ हो जाही। भीतरी डाहर रोबे, जल्दी टिकान ल टिक अउ चल कपाट ल देख रोबे का। बोलो दुर्गा मैया की जय हो। सुमित्रा अउ दशरथ के बिहाव होगे, टिकान चलत हे। पैया पखारत मैया। डोलत कलश जा पानी। दाई तोर टिके नोनी अचहर पचहर, अचहर पचहर, ददा तोर टिके धेनु गाय। आवो, आवो बेटी, ददा तोर। समस्त परिजन परिवार सब भेंट दिन, सुंदर टीका टिकिन, शादी संपन्न होगे। बरतिया मन भोजन प्रसादी पाइन, बरतिया खाइस ते तहान बार नी बांधे, ताली बजा के भजन करो, यदे तहान हा सुवा परत हे वो। इदी तहान ए करत। बोलो दुर्गा मैया की जय हो। ताली बजा के भजन करो। लइका लोग हांसी लागत हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब कोई ताली बजा के भजन करो, चुस्त हो जाओ। अवधपुरी दुल्हिन लेवा के आना है। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। बाबू, फूलबत्ती ल बनाबे। अब बेरा तको होगे। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। चलो ताली बजा के भजो। नटवर नागर नंदा भजो रे मन। जय हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा जी, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा जी, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा जी, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा जी, भजो रे मन गोविंदा। हो! नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। हो, नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। सुमित्रा ला कौशल्या समझ के शादी करके दशरथ ले आनिस अयोध्यापुरी। बोलो शंकर भगवान की जय हो। अब जब अयोध्या में माता इंदुमती, दशरथ के माता जी आरती उतारिस, अउ भीतरी में लेगिस बहू बेटा ला, महल सौंप दिस। तब पहले दिन, अब देख ले, एती ल देखत रहू, हैं, दुल्हिन के ये दे चुनरी, अइसे ओढ़े नइ रथे वो, ओढ़े रथे नहीं वो? हाँ, कहन हूँ, कहो दाई हो। हाँ, कतको झन हा त अइसे अब कम हो गे, पहिली के मन तो अतेक रहा। रेंगत रेंगत मुहाटी चौखट में झपा जाय। अब कम हो गे, हैं? थोड़ा से नेंग के होत ले रथे तहन उठे के चालू हो जाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ? आज सुमित्रा बइठे हे पलंग सेज में, दशरथ सुहाग के सेज में सुमित्रा बइठे हे, घूंघट जब उठा दिस, अरे घूंघट उठाने, जइसे घूंघट उठइस, अब चेहरा ढंका हे त नइ जानी, अउ ओढ़नी ल उठा दिस त कौशल्या के जगह पर भाई, अरे दूसर कन्या। कौशल्या के जगह अगर श्याम सुंदर का सहारा न होता। अगर श्याम सुंदर का सहारा न होता। चुस्त हो जाओ भाई, चाहा बंटात हे, ओंघासी मारे के दवाई। अगर श्याम सुंदर का सहारा न होता। अगर श्याम सुंदर का सहारा न होता। दुनिया में कोई होता। दुनिया में कोई हमारा न होता। अगर श्याम सुंदर का सहारा न होता। अगर श्याम सुंदर का सहारा न होता। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। जइसे घूंघट उठाइस, दशरथ ल पता चल गे, दशरथ पलंग ले उतर दिस। कौन है तू? कौशल्या कहाँ है? सुमित्रा गोड़ में गिर गे, रोए लग गे, मोरे सन तोर बिहाव हो हे महाराज। तो सुमित्रा, तुम सुमित्रा हो? मैं सुमित्रा हूँ। तो कौशल्या कहाँ है? मैं तो कौशल्या बर बरात गे रहेंव। तब बताइस ओ, दशरथ के ददा तक आ गे, का हो गे दशरथ? काला का हो गे कथस गा? देखाय के बेर दूसरा दुल्हिन देखाइन ना, बिहाव के बेर दूसरा बदल दे, छोकरी बदल गे। दशरथ के ददा कथे, ते कोन अस नोनी? ते कइसे इहाँ आ गे? ओकरो पाँव परिस अपन ससुर के अउ रोइस, मैं सुमित्रा हूँ महाराज। पिताजी, मैं सुमित्रा हूँ, बिहाव मोरे साथ होय। त कौशल्या कहाँ गे? तब रो रो के बताइस, बात अइसे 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 अउ अइसे अइसे अइसे, अइसे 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 तहन अइसे अइसे। अब कतेक ला वो पालो गोठियाबे, 2 बज जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। मंदिर गिस तिहाँ ले गंवा गे, हजा गे, कोई नहीं जाने कहाँ गे। गांव के इज्जत बचाए बर माता पिता मोला बिठा दिस, उंकर आज्ञा ल मैं नहीं टाल सकंव। क्षमा करो महाराज, अब आपे मोर जीवन आधार हो, आपे मोर स्वामी अउ पति देवता हो, मोर संग तोरे बिहाव हो। दशरथ कथे, कदापि नहीं, भले तुम्हारे साथ मेरा विवाह हो गया, लेकिन धोखे से। मेरे मन मंदिर में कौशल्या विराजमान। मैं बिहाव में बइठे रहेंव मड़वा में, तभो मोर मन में कौशल्या रिहिस। मैं तोला नारी रूप में स्वीकार नहीं करूं। बोलो बजरंग बली की जय हो। ठुकरा दिस दशरथ। ओकर ददा कथे, बिहा तो होगे, राख नी लेस रे छोकरी ला। कर तो डारे बिहाव। कदापि नहीं पिताजी, मैं रघुवंशी हूं। मैं कौशल्या के लिए सेहरा बांधा था, वही मेरी पत्नी होगी। त कौशल्या त हजा गे कथे। दशरथ कथे, मैं प्रण करता हूं, जब तक कौशल्या ना खोजूं, अरे अवध में लौट ना, अवध में लौट ना। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे जीवन जिया करो, हरि को भजा करो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे जीवन जिया करो, हरि को भजा करो। जय हो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे जीवन जिया करो, हरि को भजा करो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे जीवन जिया करो, हरि को भजा करो। बोले शंकर भगवान की जय हो। प्रण करके दशरथ निकल गे। काकर खोजा बर? कौशल्या के। लेकिन एती सुनो, रावण बेखौफ होगे, कोई चिंता नहीं है रावण ला। काबर? रावण ये समझथे, कौशल्या को मैंने ऐसी जगह छुपाया है, तीन जन्म तक दशरथ खोजही त नी अमराय, मतलब उंकर दुनों झन के बिहाव नी होय। अब बिहाव नी होही त गुड्डू नी आय, गुड्डू नी आही त मैं नी मरों का। खुश हे रावण। समय बड़ा बलवान। दशरथ प्रतिज्ञा करिस अउ अयोध्या ले निकल गे, जब तक कौशल्या का खोजा ना करूं, वापस अयोध्या नहीं आऊंगा। दिन रात एक कर दिस। गांव गांव, शहर शहर, नगर नगर, धरती आकाश एक करे, कौशल्या ढूंढ नहीं पाते हैं। चारों दिशा छानत हे, लेकिन कौशल्या के पता नहीं चलत हे। हार गे हे दशरथ खोजत खोजत। कहाँ चल दे कौशल्या? कहाँ हजा गे कौशल्या? कहाँ गंवा गे? कहाँ निकल गे? चप्पा चप्पा छानत हे, लेकिन पता नहीं पात हे। काबर? रावण ओला मछरी कर लुका दे हे। आदमी गंवाही ते तरिया में जाबे का मछरी कर पूछे ला? गांव गोठान ला खोजबे, जंगल झाड़ी ला खोजबे। हदास हो गे हे दशरथ, आखिर कहाँ गई कौशल्या? अरे अंतिम तलाशी, आखिरी तलाशी, अरे करते रथ में जाते। अगस्त कुटिया जी सामने आते, अगस्त कुटिया जी सामने आते, अंतिम तलाशी दशरथ जी का। बोले शंकर भगवान की जय हो। अंतिम तलाशी जब हदास होके, उदास होके राजा दशरथ रथ दौड़ात हे जंगले जंगल, तब ओकर रथ अगस्त मुनि के कुटिया कर पहुंचिस, अगस्त आश्रम में। अब जब अगस्त आश्रम सामने आइस, रथ ले उतर गे दशरथ, अस्त्र शस्त्र आयुध ल रथ में मढ़ा दिस, पांव के पनही उतार दिस अउ गुरु के दरबार पहुंच गे। सबले बड़े संसार में यदि कोई है तो गुरु है। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अउ कइसना अगस्त मुनि कइसना हे, जेकर कर शंकर भगवान रामायण सुने ला आय, नानमुन पदवी वाला नहीं। ता कुंभज ऋषि कथे। अगस्त मुनि के कुटिया म पहुंचिस, साष्टांग दंडवत प्रणाम। त्राहि माम गुरुदेव, त्राहि माम। जब गुरु के चरण वंदना करिस, अगस्त मुनि दशरथ ला उठाइस अउ कथे, "अरे दशरथ, तेरे पास किस चीज की कमी है, क्यों भटक रहा है, क्या हुआ?" तब दशरथ कथे, "गुरुदेव, ते त्रिकालदर्शी अंतर्यामी हस, बस अतका बता दे महाराज, मोर कौशल्या कहाँ हजा गे? मैं बरात लेके गे रहेंव, लेकिन कौशल्या गायब हो गे, कहाँ गंवा गे, कहाँ हजा गे?" अगस्त मुनि कथे, "शांत, न हजाय नहीं हे, न गंवाय नहीं हे।" तब, अरे लंका के रावण, लंका के रावण, हरण कियो। अरे गंवाय नहीं हे, न हजाय नहीं हे, लंकापति रावण तेरी कौशल्या को हर के ले गया। रघुनाथ मैं अनाथ हूँ। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। तार ले मोला हरि उबार ले मोला। तार ले मोला, उबार ले मोला। तार ले मोला प्रभु उबार ले मोला। तार ले मोला, उबार ले मोला। हरिनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले।